जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन चैनल एकता शक्ति ब्लॉग म। आज हमन बनाबो, गर्मी के दिन चलत हे संगवारी हो, त ठंडा ठंडा अउ झटपट तैयार होए वाला सोडा शिकंजी बनाबो। त चलो संगवारी हो, देर किस बात की। सोडा शिकंजी बनाए बर मैं ह ले हूँ जीरा पाउडर, नींबू, एक नींबू, बर्फ के टुकड़ा और शक्कर और ओमे हे सोडा, सोडा ले हूँ और काला नमक। दो गिलास ले हूँ संगवारी हो। गिलास में नींबू के रस ला डालना है। नींबू के रस डाले के बाद एमा डालबो जीरा पाउडर, भुना हुआ जीरा पाउडर है। ओकर बाद मिलाबो ओमे शक्कर, शक्कर डाले के बाद डालना है बर्फ के टुकड़ा। ओकर बाद ओमे सोडा ला ऐड करना है संगवारी हो। चम्मच से अच्छी तरह से हिलाना है संगवारी हो। अच्छा से ओला घोल लेना है। काला नमक डाले बर भुला गे रहेंव संगवारी हो, त अभी डाले हूँ। बढ़िया से घोरे के बाद तैयार है हमर सोडा शिकंजी। आप मन भी पियो। आप मन ला कैसे लगिस संगवारी हो वीडियो, जरूर बताहू। अच्छा लगिस होही त लाइक करहू, शेयर करहू और मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन अगले वीडियो में। धन्यवाद।